अब उज्जैन नगरी शहर रे माई और सेठ ताराचंद जी विराजमान हुया। और ताराचंद जी रे भगवान री मेहरबानी कृपा जको 9 करोड़ री धजा फरूके। मिले। अब ताराचंद जी कने भगवान माया संपत्ति दे दी, पण पुत्र दियो को कोनी। हाँ, यूं पुत्र बिना मतलब माया वे भाई काम री। काम की कोनी। अब सेठां रे भगवान री मेहरबानी, आगो दियोड़ो पाछो पड़े। और सुच बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदा सूना, न कुल सूना बिना पुत्र। पुत्र है। लाख रुपये री माया वे, पुत्र नी वे तो माया ही कोई काम की कोनी। अब सेठां रे घर के माई आगो दियोड़ो पाछो पड़े और सेठां रे जको सेठाणी बा बड़ी पतिव्रता। पतिव्रता। अब आ पतिव्रता नेम पालन करे। पतिव्रता स्त्री रो के कारण वे के बा पति री सेवा। सेवा करे। और पति री आज्ञा में ही चाले। चाले। अब पहली पुरानी टेम रे माई, आज तो लाइटां जको कूलर चले, पंखा चले। चले। पहली बा पति ने भोजन जिमावे, जण बा के करे, कने आपरो पंखो ले और वो बायरो हवा घाले। हवा घाले। अब पति ने वे हवा घाले और पति भोजन जीमे, सेठाणी बैठी बैठी घर में दिष्टी। ये रे। अब घर के माई ध्यान करियो के हे भगवान परमात्मा, धन माल घणो ही दियो, पण पुत्र दियो को। पुत्र कोनी दियो। अर पुत्र नी दियो तो धन माल ही काम को कोनी। जण सेठाणी ने बस चिंता लागी। चिंता लागता पाण एक आंख में हावण ने एक आंख में भादरो ओसर गो। ओसर गयो। सेठाणी रे आंख में आंसू पड़े। जणा सेठ जी कियो, रे सेठाणी, के तकलीफ है? हाँ, परेशानी बता। और तकलीफ है तो बा मने बता। बता। हाँ, सावण भादो चालू किया है? अरे सावण भादो किया चालू हुयो? आयो। सेठाणी देन बोली, सेठ जी, क्या कहवां, कुण सांभळे दिल अपणे री बात, गूंगे मन सपना भया तो समझ समझ पिसताए। पिसताए। के सेठ जी, भगवान माया दे, पण पुत्र दियो को कोनी। अर भगवान रे घरे तो कोई कमी कोनी। चलो पुत्र मत देवो, पण जे आपां ने छोरी दे दे, तो ही आपणो तो जीव नचे। टाइम पास कर लिया। जणा सेठ बड़ा समझदार, सेठ जी देन बोलिया, सेठाणी, अर ई बात रो चिंता करणे रो काम कोनी। ओ एक मोहा जाल है, और ई मोहा जाल में सब आपां एक मोहा जाल में बंधन में हां। हाँ। सेठाणी के घणा रा बंधन में हां, पण पुत्र री जगह पुत्र चाहिए। चाहिए। अर ओ एक मोहा जाल है, पुत्र वे जणा आपणो जीव शांति वे और जीव आगे जातो ही होच को कोनी। के भाई माया रो रुखाळी का आपणो बेटो करसी। अब बी टेम रे माई सेठ जी देन बोलियो, सेठाणी चिंता मत कर, और आपां जिया जीते माया रुखाळां, अर आपां गिया पछे माया रो आपां ने होच को कोनी। सेठाणी भगवान रो जीव। सेठाणी देन बोली, सेठां, एक आपने मारो कहणो करणो। करणो पड़सी। आप यां करो, आ जको माया संपत्ति लक्ष्मी है, ये लक्ष्मी ने थे पुनार्थ कर दो। कर दो। तो सेठ जी एक एक रुपयो हांचियोड़ा, तो एक हाथे पुनार्थ कोई सेठ करे क्या तो भाई, एक हाथे पुनार्थ वे ही नी। कोनी। अरे सेठाणी जको वो बात छोड़े कोनी। सेठाणी कियो, सेठां, मारो कहणो आपने करणो पड़ी और आप ई नगरी रो पुन है, हाँ, वो पुन खरीदो। वो पुन तो राव जी कोई मार जैसी आंवली खोपरी को वार तो कर दे यार। हाँ। अब वे सेठ जी ने कह्यो कि आप ई नगरी रो पुन खरीदो और पुन खरीद ने इन माया ने ठाये लगा दो। भाई जीवता जीवता माया ठाये कर देवां तो पछे आपणे चिंता रहे को कोनी। अब सेठाणी बा बात बताई, तो सेठ जी रो ई सेठाणी आगे पालडो फिरियो को कोनी। क्यों, आधांगी री स्त्री वे, हाँ, और बा कह ज्यूं आपणे करणो पड़े। पड़े। बे सेठ जी ले भगवान रो नाम के भाई सुबह दिन होगी और मैं राजा री कचेड़ी और वठ जाय और आपणे मैं पुन खरीद। अब सुबह दिन उगो, पो फाटी, पगड़ा भया र जागी जिया जूण, उठो कंवर छत्रपति र दो चिड़िया ने चूण। चूण। सुई सुई करता शीतल भई, चकवी उठ पिए से मिलने गई, धरमत पात डोलिए, जागिए राम नाम सुआ बन में बोलिए। बोलिए। दादर मोर पपैया बोले, कोयलिया झिंगोरा देवे, बा टेम हुई है और सेठ जी बठूं रवाने हो गया। सुबह री टेम रे माई और सेठ जी दिन उगो, दिन उगता पाण कचेड़ी जुड़े, कचेड़ी री टेम सेठ जी बठे कचेड़ी में पूग। आगे दरबार रे कचेड़ी जिण जगह खान प्रधान और सब बस्ती मूं मुखिया मुखिया बठे भेळा हो गया। अब एक पाड़े सिरदार लोग सवाई सिंह, माधव सिंह, भंवर सिंह, उगम सिंह और पहाड़ सिंह, पर्वत सिंह, अब सभी भेळा। सिंह ही सिंह होया भेळा। और एक पाड़े चौधरी धैरा जी, और भैरा जी, लालो जी, डूंगर जी, हेमो जी, पीथो जी, नेतो जी, खेतो जी। और अंजी ने भोजो जी, और बालू जी, और गिरधर जी, और भाई गोपाल जी, और परमेश्वर जी, और सगळा ही बे भेळा। और एक पाड़े बाणिया लोग। अब सेठ लोग देख्या वे तो पूनम चंद जी और तारा चंद जी और भिड़कमल जी और सभी सेठ ही विराजमान। हाँ सा। अब गांव बस्ती रा लोग बठे कट्ठा सुबह री टेम में होगा। हो गया। तो दरबार जिण जगह राज करे और उठे राजा रो शासन चाले। शासन चाले। अब वे सेठ ताराचंद जी दो मोहर ले जाए और दो मोहर दरबार रे आगे निजराणे टेकी। तो माया तेरा तीन नांव, पूसो परसो और परसा राम है। कंगाली तेरा तीन नांव, लुच्चो गुंडो और बेईमान। बेईमान है। अब दरबार रे आगे दो मोहरां दीवी निजराणे और माया देखता पाण मन में विचार है। करे। तो के दुनिया पैसा री पुजारी, जिसके बस में है नर नारी, पैसो माँ बाप ने प्यारो, नितर कर दे घर सूं न्यारो। न्यारो। पैसो लागे परणी ने प्यारो, नितर लागे घर को धणी बिने खारो। खारो। अच्छो कमावे जण बा लुगाई केवे, ओटिया रा काका, अरे फदकूड़ी रा दादा, हाँ। अरे लपकूड़ी रा पापा। पापा। थाने मैं देसी घी रा बढ़िया चूरमा जिमाऊं और मैं म्हारे हाथूं थाने मुरिया देऊं। क्यों, वो एक स्वार्थ बण जावे। स्वार्थ है। अच्छो कमावे, जणा बा घर परिवार और माता पिता और भाई सैण सभी बिण माथे राजी। करे। और अणकमाऊ वे बिण माथे राजी कोई हुवे कोनी। अब सेठ जी दो मोहर निजराणे करी और दरबार देन बोलियो, हो आवो ताराचंद जी, पधारो ताराचंद जी, और आवो ताराचंद जी। चंद जी, चंद जी। बोलो ताराचंद जी, किते काम अठे आया? आया। ताराचंद जी देन बोलियो, दरबार, मैं अपणे बस्ती नगरी रो जको पुन है और वो पुन मैं खरीदणो चाहूं। दरबार मन में विचार करियो, रे सेठ, यार पूरी बस्ती रो पुन खरीदणी चाहो? चाहे। के दरबार, पूरी बस्ती रो पुन खरीदणो चाहूं। आज हूं म्हारे नाम हूं पुन चालणो चाहिए। जिती चिड़ी कमेड़ी और जितो जानवर है, कबूतर है, पक्षी है, मोरिया, कोई भी है, बिने सबां ने चूण मैं देणो चाहूं। दरबार रे दो मोहर निजराणे करियोड़ी। दरबार देन बोलियो, यूं करो सेठां, पुन तो मैं आपने सुप्रत कर देवां। हाँ। पण कोई दिन ही, एक दिन ही जानवर जे भूखा रहेगा, हाँ। तो सेठां यूं मत जाणजो कि मैं दरबार रे दो मोहर निजराणे करी और दरबार माफ करेला, माफ मैं करां कोई कोनी। राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहो परसराम बे थोड़ी पाळे रीत। आप भरोसे मत रहजो कि भाई आ नी राजा माफ करे, माफ मैं करांला कोई कोनी। और शर्त मंजूर वे तो आप पुन कर्या। सेठ जी देन बोलियो, दरबार आप चिंता मत करो और नगरी रो पुन मैं करसूं, और जे कोई दिन म्हारूं पुन नी वे, उण दिन मैं आन पाछो सुप्रत कर। अच्छा। अब दरबार बी टेम रे मांई बस्ती नगर रे मांई आदमी फिराई दियो कि आज हूं कोई भी चूण नी नाकेला, चूण देवे वो ताराचंद सेठ रे घरूं चूण है। आवे। ताराचंद जी ने कहता पाण ताराचंद जी कांई करियो कि जगह जगह माथे धान ऊं भंडार भराई दिया और पाणी रा होद भर दिया। तो सेठ है पुन रे मांई सबूं नंबर है। एक नंबर माथे सेठ जी सबूं पुण्य रे मांई सबूं फर्स्ट माथे चले। चले। और कठे भाई देख लो जो प्यू बणियोड़ी है, तो सेठां जैड़ी धर्मात्मी प्यू आज ताईं कोई बणे ही कोनी। और मिंदर है या चाहे धर्मशाल है, और सेठ जी जितो पुण्य कोई भी कोनी। धन सबके नहीं है, पण मांयलो जीव पुण्य में तो कोई नहीं। अब उण टेम रे मांई सेठ जी जगह जगह माथे दो दो आदमी राख दिया। राख दिया। और बढ़िया अच्छा जानवर री सेवा में लगा दिया। लगा दिया। एक महीनो पुन करियो, एक महीना में लाख 2 लाख रो खर्चो कर दियो। अड़नू बिणज व्यापार करियो और बिणज व्यापार में भगवान 4 लाख रो फायदो कर दियो। एक महीना ऊं सेठाणी जी पूछे, बोलो सेठ जी, माया कितनी कम हुई? सेठ जी देन बोलियो, माया केंगी कम वे, माया तो बळ बध। हाँ। व्यापार करियो, बिंग मांई भगवान तो दूणो धन है। दिन दूणा रात चौगणी। चौगणी बधे माया तो। जणा उण टेम रे मांई सेठाणी जी बोले, सेठ जी, 12 न 12 24 कोह री भां रो पुण्य बळे। चालू कर दियो थे। तो 24 कोह री भां रे मांई पुण्य चालणो चाहिए, सब आपणे नांव रो। ताराचंद सेठ के नाम। ताराचंद जी सेठ रे नांव रो। अब उण टेम रे मांई सेठ जी भळे दो मोहर ले और दरबार रे निजराणे पुग्या। दरबार रे निजराणे मोहरां करी, दरबार कियो वाह रे सेठ जी और वाह ताराचंद जी, और काळजा आला 1.25 किला रा एड़ा मैं आज ताईं देखिया कोनी। एक महीनो आप थे जानवरां री सेवा करी, जानवरां ने चूण दियो और धन्यवाद आपने है। और अब आप नी वे तो मैं बस्ती रा ने कहवां जको बे आप रा आप ही चूण चालू कर दी। क्यों, एक तो मोटी मोटी चूण 1000 जणा नाखे, एक एक आदमी चूण देवे जणा बिनो फर्क पड़े। ताराचंद जी देन बोलियो, दरबार, मैं पुण्य पाछो गांव बस्ती ने देवणे नी आयो। आयो। मैं 24 कोह री भां रो पुण्य भळे खरीदणो चाहूं। दरबार मन में विचार करियो, वाह रे सेठ ताराचंद जी, वाह सेठ ताराचंद जी। और एड़ो पुण्य आज ताईं देख्यो कोनी। देख्यो कोनी। जननी जिणे तो ऐसा जिणी, क्या दाता क्या सूर। नितर रेजे बांझड़ी रे मत गमाजे नूर। नूर। अब उण टेम रे मांई सेठ जी ने और 12 न 12 24 कोह री भां रो पुण्य सुप्रत कर दियो। पण सेठां ध्यान राखजो, कदे भी जानवर एक ही भूखो रहणो नी चाहिए। और जे मने ठा पड़ गई कि फलाणी जगह चूण कोई नी, तो सेठां बात ठीक रहला को मामलो अगलो ही गड़बड़ हो जाला। हाँ। सेठ जी कियो, आनंद, बाकी जी आप होची मत करो। अर दरबार, थाने ओळबो आवे को कोनी। सेठ जी रे 24 कोह री भां रे मांई पुण्य चले। चले। अब हर जिता जानवर पक्षी चूण चुगे। चुगे। और सेठां ने बे आशीर्वाद देवे। सेठां ने बे आशीर्वाद देवे। अब आशीर्वाद देता देता जठे बे सेठ जी रेवे और बी कमरा में एक चिड़ो चिड़ी रेवण ढूक चालू कर दिया। अब बी माळो मांई घातियोड़ो बींगे मांई रेवे। अब ई मकान में रेवां जणा आपां केवां ओ मकान म्हारो। म्हारो है। और इंगे मांई कोई जको जानवर रेवे और वो ही धणियाप करे के ओ घर म्हारो है। म्हारो है। अब चिड़ो चिड़ी जाणे के ओ कमरो म्हारो है। म्हारो है। सेठ और सेठाणी बठे ही रेवे, चिड़ो चिड़ी बी जगह रेवे। रेवे। अब ए चिड़ा चिड़ी बी जगह रेवे, जण चिड़ी बे दो इंडा दिया। दिया। और इंडा फूट और बच्चा बण गया। गया। इंडा फूट बच्चा बणिया, जण चिड़ो चिड़ी बारे जार चूण लाया। चूण लाया। अर चूण लान बच्चा ने कियो, लो बच्चा चूण चुगो। अड़ने भगवान री कुदरत मेहरबानी और ए पूगा सेठ जी बठे बैठा, कने सेठाणी जी बैठा, बे आपसरी में हथायां करे। जिते ऊपर बे चिड़ो और चिड़ी बच्चियां ने चूण देवे और बच्चिया बे चूण ले को कोनी। अपूठा फिर गा। फिर जे। चिड़ो चिड़ी देन बोली, रे बच्चिया, चूण लेवो, कारण कांई, के कारण नी लेवो? हाँ, कारण तो बताओ म्हाने। कारण तो बताओ। अबे बच्चो बच्ची देन बोलियो के भाई ओ सेठ है और आज लाखों जानवरां ने चूण चुगावे। और सेठां रे आज पुन री जड़ हरी हुई को कोनी। म्हे चूण जद लेवां और सेठां रे पुत्र वे तो चूण लेवां, नीतर 3000 तलाक चूण ही लां कोई कोनी। जल में आया और जल में पाछा। वाह, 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 हाँ, यूं करो बंद। अब वे सेठ जी मन में विचार करे और सेठाणी मन में विचार करे और बे चिड़ो चिड़ी ऊपर बातां करे। अब चिड़ो और चिड़ी बच्चियां ने समझावे, रे बच्चिया, आपां कोई भगवान थोड़ी हां। हाँ। जको के भाई इने बच्चियो देवां। देवां। आपण कने ओ पावर कोई कोनी। बे चिड़ा चिड़ी रा छोटा बच्चा, ए देन बोलियो, जल में आया, जल में ही म्हे तो पाछा जास्यां। पण सेठ रे घर रो म्हे चूण ही कोनी ल्यां। अर चूण जद लेवां के भगवान सेठ ने पुत्र देवे। जद ही लेवां। और बाकी म्हे चूण ही कोनी लेवां। अब बी टेम रे मांई सेठ जी बे बातां हुणे और चिड़ो चिड़ी हमजावे, पण बच्चा बच्ची कोनी माने। आखिर रे मांई बच्चा बच्ची ने समझाया, नी मानिया, जण चिड़ी कियो, रे चिड़ जी, और कठी दौड़ दौड़ो और ई सेठ ने ला भगवान कनूं एक पुत्र द्यो। चिड़ो देन बोलियो, गैली, मैं तो किनी जाणूं कोनी। अर म्हारे कहणो कुण बेटा दे। अब उण टेम रे मांई चिड़ी देन बोली के बच्चा मर जाई। मर जी। तो भाई बच्चा मर जाई, बींगो तो कोई सारो कोनी। अब ये बच्चो बच्ची सोगन काढ़ ली, जण चिड़ो और चिड़ी बैठा है, आपरी सोगन ने लेवे। देन बोलियो, बच्चा बच्ची थे चूण नी लो तो आज पछे 3000 तलाक म्हे चूण कोनी ल्यां। सेठाणी बा बात सुणी जण सेठां ने कियो, रे सेठां, किने अडीको? हाँ। आपणे वास्ते चार जीव मरणे तैयार है। अरे। जो थे ही हमें सोगन ने ले ल्यो। आज पछे आपणे रोटी जीमणी को कोनी। सेठ जी देन बोलियो, हेठाण जी, इता के भोळा। ए तो जानवर है जणे सोगन ली। हाँ। अरे आपां सोगन लेवां तो पैंकड़ बोल। बोल जी। जणे सेठाणी कियो, सेठ जी, जीन के करो? हाँ। आपणे वास्ते इन पक्षी मरे। मरे। और थे को आपां अठे 24 कोस की पुन करां। पुन करां। सेठ जी देन ले आया, सेठाणी जी, जानवरां री बातां नी हुणनी। जिते बा सेठाणी बैठ बैठी सोगन काढ़ ली। के भाई ये चार पक्षी चुण लेवे तो मैं भोजन जीमूं, नीतर 3000 तलाक, आज पछे भोजन कोनी ल्यां। सेठ जी कियो रे घोड़ा री मारो, घर गियो और पांलियो कुतियो कादा में बैठ बस गयो। अरे काली दपार पाड़ियो चूंग जैसी। क्यों? के भाई अपने घर री अर्धांगिया है और भोजन जिमावण आली सेठाणी है, ए सोगन काढ़ ली जण एर बिना मैं पर फलका कुण है? हाँ। जणे कियो हेठाण जी, ए सोगनां है, मारे कणो की धीमी घालो। ताक नहीं सा है तो सोगन मैं तो काढ़ काढ़ दी। अरे सेठ, हम थारे जचे तो सोगन लो, जचे तो मत लियो ना। और सेठ जी देन बोलियो, हम सोगन हूँ काई थे ली, बा भेळी जे। भेळी है। आ दोनां री अपन सोगन। हाँ। आ दोनां री भेळी। चीर मीर की, हाँ। सेठ जी मन में ज्ञान करियो, देख आ कई दिन रही जी तो ठीक है, नहीं तो सोगन तो लां को कोनी। नहीं, छाने चुरके थोड़ो नाश्तो तो करस्यां। अब उन टेम रे माई वे चार जीव और दो ए उगा सोगन ले ली। जणा चिड़ियो और चिड़ी आपसरी में बात करी, देन चिड़ो बोले, चिड़ जी, और अब आपां तो मरां तो मरां, और अपने बदले सेठ सेठाणी जी मरगा तो हात पीढ़ी नारगी में और अपनी हात पीढ़ी नारगी जासी। जासी। चिड़ी देन बोली रे चिड़ जी, कठी दौड़ दौड़ो और दौड़ दौड़ परान इने कोई भगवान कनूं पुत्र है। ल्या द्यो। चिड़ियो देन बोलियो, सेठा अपन चिड़ जी, मैं किनी जाणूं को ये। कोनी। तो कठे तो थारे जाण तो वेला। मान लीजिए खेत में ही। हाँ, ज्यूं थारे न भैया प्रजापति रे जाण, ज्यूं के कठी मारी तो जाण है। हाँ, मारी तो अति दूर है। अति दूर है। वा मियाँ जी, मैं जी ताई वे जी। मसी ताई दौड़ वे। हाँ। अब उन टेम रे माई देन बोलियो कि भाई थारी कठी जाण तो है। हाँ। चिड़ो देन बोलियो, मैं एक जाण है, छोटो मोटो, छोटी अवस्था में हो, जण छोटो मोटो बालाजी कने हुयो। होयो। हनुमान जी कने। हनुमान जी रे मारे अच्छी मित्रता बणे है। चिड़ी देन बोली, जण इत बैठा के करो? टेम माथे दी दी रवाने। हाँ, जाओ जल्दी सी। फटाफट फुर्ती करो और हनुमान जी कने चलो। जाओ जको बालाजी बैठा पार लगासी। अब वे चिड़ जी बठूं उडारी करी है। अब चिड़ जी उडारी करी, उडारी करता करता आगे आकाश रे माई बालाजी वे चादर बिछोड़ा बैठा माला। अब हनुमान जी रे अखाड़े माथे चिड़ियो बठे पूग गयो। अब चिड़ियो अखाड़े में पूगो और बालाजी देन बोलियो, आओ मरतू लोक रा चिड़ जी, आओ मरतू लोक रा चिड़ जी। चिड़ जी। अब उन टेम रे माई देन बोलियो, बोलो चिड़ जी, आज किते काम आया हो? चिड़ियो देन बोलियो, बाबजी, मैं रेवां बठे छह जीव भूखा मरां। भूखा मरां। और एक सेठ जी रे और औलाद को ये। कोनी। जो आप रे आगे अरदास है और एक मारे सेठां ने बेटो देणो। बेटो देणो पड़सी। और उन टेम रे माई बालाजी डग डग हंसण ढूक जासी। बेटा रो नाम लेता पाण बजरंग बली हंसे, हंसता पाण वो चिड़ियो पूछियो, देन बोलियो, बाबजी, ता हंसिया क्यों? हाँ, खुश बड़ा हो रहा हो ने। खुशी घणा होया। जणा हनुमान जी बोले, रे चिड़ जी, मारे कने इतनी ताकत है, भूत पलीत डाकण स्यारी वे, एक हाकल करां तो ऊभा ही रवंडा कोनी। पण बेटा बेटी रो पावर मारे कने कोनी मारे कने। चिड़िया रो मुंह उतर जासी। चिड़ियो कियो रे के बेटी अपनी मौत आगी। आगी। क्योंकि अब बालाजी कने नी है, जणा आपणे तो हमें पैंकड़ बोल। हाँ, आगे आपां जाणां ही तो कोनी की। आपां जाणां ही कोनी। अब उन टेम रे माई बजरंग बली मन में विचार करियो कि आशा आवे आस कर क्यों जावे निराश, पाणी माथे घर छुड़े जण क्यों मरे तिरास। तिरास। अब उन टेम रे माई बालाजी मन में ज्ञान करियो कि भाई आपणे कन तो पावर नी है। हाँ। पण आपणा पिताजी है शंकर भगवान। शंकर भगवान है। जो चालां भगवान शंकर कने और शंकर भगवान कनूं एक पुत्र दिरास्यां। ले भाई चिड़िया, तू चाल मारे सागे और थने मैं मेरे पिताजी भगवान शंकर कनूं पुत्र दिरास्यां। अब उण टेम रे मांई चिरंजीत देन बोलियो, आपरे जचे जठी हालो। चालो थे। पण म्हारे एक सेठां ने एक पुत्र दे दे तो म्हारे बेड़ा पार। छह जीव बंचा। छह जीव बचा। अब उण टेम रे मांई बजरंग बली आपरे हाथे ले वी चिड़िया ने और सीधा कैलाश पर्वत माथे गया। अब कैलाश पर्वत माथे आगे महादेव जी डोकरा बैठा है और कने पार्वती मैया बैठी भंग धतूरा घोटे र घोट घोट न डोकरा ने पावे है। अब उण टेम रे मांई महादेव जी रे अखाड़े बालाजी और चिड़जी पूग गया। अब विण टेम में भगवान महादेव जी बोले, आओ हनुमान जी और आओ मरतू लोक रा चिड़जी। चिड़जी। चिड़ियो कियो रे बेड़ो बाला, आपां ने महादेव जी ओळखे। हाँ, जाणे आपां ने। हाँ, के जाण तो आपणी बड़ी ऊंची है। ऊंची है। अब महादेव जी बोलो, बोलो हनुमान जी, आज कीकर आया हो? बजरंग बली देन बोलिया कि भाई पिता आपणे भगवान शंकर, म्हारे जठे अखाड़े में आयो चिड़ियो, और वो चिड़ियो रे बठे छह जीव भूखा मरे। और आपने छह जीव भूखा मरे, जो एक सेठ ताराचंद जी नाम है, और ताराचंद जी सेठां ने आपने एक पुत्र देणो पड़सी। पुत्र रो नाव लेता पाण और बी टेम के मांई भगवान शंकर ही डग डग हंसण ढूक लाग्या। भगवान शंकर हंसण ढूका और चिड़िया ने बहम पड़ गयो। चिड़ियो कियो रे मामलो अठे ही कीं गड़बड़ है। गड़बड़ है। भगवान बजरंग बली देन बोलियो, ओ पिताजी हंसिया क्यों? जणा महादेव जी बोले कि भाई हनुमान जी, म्हारे कने इतनी चीजां है कि भक्ति में तो म्हारे कोई कमी कमी कोनी। और जीव आते जीव ले जावे तो हाप बिच्छू गोयड़ा ए दे दूं धप्पो चिड़िया ने, चिड़ियो कहे तो हो 50, 200, 400। हाँ। चिड़ियो के एक बिच्छू खावे जो अतरा दिन चेतो कोनी करे। अरे बाबजी, ए हाप न बिच्छू महादेव जी आपरे कने। हाँ, बठे घणा ही है म्हारे कने। हाँ, ए म्हारे नी चाहिए, आप कने पुत्र ही आशीर्वाद वे तो एक दे दो। महादेव जी मन में ज्ञान करियो रे, हनुमान जी आया हाथे, और आज आपां हनुमान जी री मदद नी करां तो मदद करां किणी? देन बोलियो, ले भाई हनुमान, चाल मेरे साथे बैकुंठ। बैकुंठ। और बैकुंठ में भगवान विष्णु और ब्रह्मा और सब विराजमान है, और बठे मैं आपने पुत्र दिराय देस्यूं। अब उण टेम रे मांई ये बैकुंठ लोक ने रवाने हो गया। अब वे बैकुंठ में रवाने हुया और ठेठ बैकुंठ रे मांई पूग गया। अब उण टेम रे मांई बैकुंठ में जावे, जठे वो भगवान रो सिंहासन आसन लागोड़ो, और महादेव जी तो आपरे आसन माथे बैठ्या। भगवान विष्णु और ब्रह्मा बोले, आओ महादेव जी, आओ हनुमान जी, और आओ मरतू लोक रा चिड़ा जी। चिड़ियो कियो रे बेटो, आपणा आली पहुंच ऊंची है। बहुत ऊंची है। अरे आपां ने तो हगळे ही जाणे। आपां ने जाणे, पण आपां जाणिया कोई कोनी। अब उण टेम रे मांई भगवान विष्णु बोले कि भाई महादेव जी, और आज बालाजी हाथे कीकर आया हो? अब उण टेम रे मांई देन बोलियो कि भाई बालाजी इण वास्ते आया, जठे ओ चिड़ियो रहवे और मरतू लोक में ताराचंद नाम एक सेठ है, और सेठ ने आपने पुत्र देणो पड़सी। भगवान विष्णु ही हंसे और ब्रह्मा ही हंसे। सही हंसण लाग गया। चिड़ियो कियो रे बेटो जावां जठी हंसे। हाँ। जणे बेटा बेटी दे कुण है? हाँ, कठे है वो? आपां तो रोजीना भगवान ने याद करां, भगवान म्हाने पुत्र दो, भगवान म्हाने बेटी दो। अर अठे भगवान ने पूछां, नोहरा करां जो है तो हंसे। हंसे। अब उण टेम रे मांई महादेव जी देन नी, बालाजी बोले, बाबजी हंस्या क्यों? जणा भगवान विष्णु देन बोलियो, महादेव जी आप तो जाणो, जाणो। आपां हां सृष्टि बणावणिया। बणावणिया। अब ओहदो आप आप रो अलग अलग हूंपियोड़ो। और सब पावर आपण कने है को। कोनी। अब बी टेम रे मांई जैसे आज भारत रा प्रधानमंत्री है मोदी जी। हाँ। तो हगळो काम है थोड़ी करे। हाँ, लारे बोला। सब अलग अलग मंत्री बणायोड़ा, सब ने पद हूंपियोड़ो, बे आप आप रो काम करे है। अब जिण हिसाब हूं भाई बेटा बेटी रो पावर है, वो आपण दियोड़ो है बेमाता ने। बेमाता ने। अब बी टेम रे मांई देन बोलियो कि भाई बेमाता ही तो देवे और बेमाता ही पाछा लेवे है। अब भगवान महादेव जी ने कियो, आप यूं करो और जाओ बेमाता कने, और बेमाता कने जान अपने एक पुत्र ले ल्यो। पुत्र दिराई दो सेठ ने। अब उण टेम रे मांई भगवान विष्णु और वर्मा जी ने बोले, भाई यूं करो राम जी, थे जाओ हाथे और बालाजी ने ले जाओ हाथे, मरतू लोक रे चिड़जी ने हाथे ले जाओ। और बे माता है, बा ई तो पुत्र देवे और बा ई पाछा लेवे है। अब भगवान श्री राम और बालाजी और मरतू लोक आला चिड़जी रवाने हो गया। आगे बेमाता रे अखाड़े, बेमाता रे सृष्टि रो चक्कर चाले और लाखों मण माटी रा ढिगला लाग रिया। अब बच्चा घड़ियोड़ा तरह तरह रा और हजारों बच्चा रा ढिगला लागेड़ा। अब वो चिड़ियो के करे, उडारी करे। चिड़ियो उडारी करतो करतो सबूं पहली मीट चिड़िया री पड़ गई। अब वे बेटा देखता पाण चिड़ियो राजी हो गयो। चिड़ियो कने बालाजी कने जान होळे कयो, बालाजी बधाई देजो, बालाजी बधाई। जी। तो के बधाई देणी के बेटा री फैक्ट्री मिल गई। ए देख लो, अठे तरह तरह रा हजारों बेटा पड़िया है। एकादो राजी खुशी दे तो ठीक है, नहीं हमें एकादो उधार ले जा। छाने छाने उठा। ताक छाने माने ले जा। अब बेमाता रे अखाड़े जावे और बेमाता 10 पांवडा हामी आवे। आवे। बेमाता देन बोलियो, आओ श्री राम जी, आओ बालाजी, अरे आओ मरतू लोक रा चिड़ा जी। चिड़ियो की और डोकरी जाणे। जण अपणा लो काम तो एकला आवता तो ही पट जावे। अब उण टेम रे माई चिड़िया रो जीव रियो कोनी। चिड़ियो आर बेटा बेटी में जार बैठ गयो। बालाजी असारो करियो, देख, और चोरी वोरी मत करजे। हाँ। और स्वर्ग लोक है, हाँ। और मरतू लोक है कोई नहीं। और चिड़ियो बैठ बैठो हळो हळो लटका करे। के राजी खुशी दे तो ठीक है, नहीं एकादो उड़ जा। अब उण टेम रे माई बेमाता बोले, बोलो भगवान, आपरो आणो किकर है? होयो। भगवान श्री राम बोले देन बोलिए, बेमाता, और मरतू लोक रे माई यो चिड़ियो रेवे, बठे छह जीव भूखा मरे, और ताराचंद नाम रो एक सेठ है जो बिन पुत्र कोई है। कोनी। और बिन आवा एक पुत्र देणो पड़सी। बेमाता देन बोलियो, भगवान, और मैं बही खातो देखूं, एक लिखियोड़ो वे तो एक देऊं और 10 लिखियोड़ो वे तो 10 देस्यूं। अब उण टेम रे माई चिड़ियो कियो, इण डोकरी आलो काम आकरो है। आकरो है। अर बिना खाता देख्यां तो बात ही कोनी बणे। अब बेमाता खाता देखे और ताराचंद जी रे नाम रो खातो काढ़े और बे पाना साफ सट पड़िया। पड़िया। कोरा पाना माथे कीं लिखियोड़ो ही कोनी। बेमाता देन बोलियो, भगवान, और सेठ ताराचंद जी रे तो कोई पुत्र कोनी। भगवान देन बोलिए, बेमाता, घणा रो लिखियोड़ो कोई नी, और मैं तेरे कने चलान आ गया। तो एक ओ काम तो तन करनो पड़सी। बेमाता देन बोलियो, भगवान, मेरे नियम है, और जिकने लिखियोड़ो वे बिने बेटो दूं, और न लिखियोड़ो वे तो दूं कोई कोनी। भगवान कियो, की करियां, म्हारी बात मानो थे। बेमाता कियो, एक बात है भगवान, एक पुत्र है, मैं पहली कोई और बिने वो बनायोड़ो है, 12 साल पहली बनाई दियो, और आप जे पीछे जाम नी देता हो तो एक 12 साल लड़को उधारो दे दिया। जणा उण टेम रे माई बालाजी आगे बात करी, जण बालाजी कियो, भाई चिड़िया ने पूछां, चिड़ियो मंजूर करे तो 12 साल ही उधारो ले ल्यां। चिड़िया ने बुलान कियो, चिड़जी अठे आओ, बठे के करो? हाँ। के चिड़जी लगाया पांखड़ियां रा फटकारा, फटकारा लगा चिड़जी बठे आ गया। भगवान बजरंग बली देन बोलियो, रे चिड़जी, और बिने लड़को तो लिखियोड़ो है कोई। 12 साल एक उधारो है लड़को, और बेमाता कनूं दिरावां, थे को तो 12 बर उधारो लड़को दिरा देस्यां। चिड़ियो कह रे बालाजी, 12 बर तो घणा वे, और बेमाता ने कहो कि बच्चा ने जलमते ही थारो पाछो ले ल्यो। म्हारे तो छेवां री जीव तो बचे, अर छेवां री जान बचे, अर बेमाता ने कह तेरे जचे जको ही दे दे। दे दे। अब उण टेम रे माई बेमाता देन बोलियो, 12 साल इन कांटो ही भागे को नहीं। अब वो माटी रो बचियो बणियोड़ो और बी बच्चा ने ले परी और बेमाता बठूं फेंकियो, फेंकते ही बठे ऊपर हेठो पाड़े। बेमाता हुक्म दियो, देन बोलियो के जा भाई, और ताराचंद सेठ है और मरतू लोक में ताराचंद सेठां रे घरे जलम ले। तो भगवान री बठूं मतलब एक आशीर्वाद हुया करे और आत्म शक्ति आवे, जो आत्म शक्ति हूं भगवान सब बातां भली कर दे। अब वी चिड़िया ने हुकम दियो कि भई हमें चिड़ जी थे थारा घरे जाओ। अब ये चिड़ जी दियो फटकारो और चौथो हुरुज उगो और पाछा बठे उज्जैन नगरी आय गया। उज्जैन नगरी शहर में आया, जिते बे सेठ सेठाणी भगवान री माला फेरे। अरे वो चिड़ जी आर आपरी माला में बैठा, परसीना रा टिपका पड़े। चिड़ी देन बोली, को चिड़ जी बातां? तो बातां उणने कांई है। और मैं अठूं गियो बालाजी कने, बालाजी हूँ महादेव जी, महादेव जी विष्णु भगवान, विष्णु भगवान रे बाद में सीधा बेमाता रा आखाड़े। बेमाता कने। और सेठां रे कोई बेटो लिख्योड़ो कोई कोनी। और घणी दौड़ दौड़ी, जणा 12 साल उधारो भगवान कनूं एक बेटो इने लिया। 12 साल सेठां रे घरे जीवी और 12वीं साल पाछो बैकुंठ में। अब उण टेम चूण लान बेटा बेटी ने दिया, चिड़ा चिड़ी ने, चिड़ो चिड़ी चूण ले लियो। और सेठाणी राजी हुई। हुई। सेठाणी कियो, देखो सेठां, और अपणे पुण्य री जड़ हरी। क्यों दुनिया में आ तो नी कहवे कि इने बेटो हुयो कोनी। हुयो कोनी। अब उण टेम रे भाई बात तो बही कि भई फलाणा सेठां रे लड़को तो हुयो, हाँ। पण 12 साल हूँ पाछो। गयो। अब आ सेठ और सेठाणी दोनों खुशी हो गया। सेठ बहुत होशियार, जो बही खातो लार बही खाता में लिख। बार तारीख दूजा सब लिखिया कि भाई 12 साल अपणे 9वें महीने लड़को जलमी और 12 साल वो जीवतो। अब सेठ बे मांई बातां लिख ली, सेठ रे बड़ी खुशी होगी और अच्छी तरह जानवरां ने बे चूण देवे, चूण में कमी राखे कोई कोनी। अब वे सेठ जी रे बातां रा दिन बेगा ही आवे और भगवान री हुई कुदरत। और यूं करता करता हेठां रे तो भगवान कुदरत करी जको 9वें महीने सेठाणी रे घरे जलम बच्चो ले लियो। अब अणचाये घरे पुत्र जलमे जणा बड़े गांव रे मांई खुशी। बड़ा दुनिया सभी खुशी मनाई के भाई धन्य और आज अपणे सेठां रे घरे पुत्र होयो है। दुनिया सब खुशी मनावे, सेठां रे मुंडा माथे उदासी। सेठ जी कियो रे पुत्र तो जलमियो, पण पुत्र आपणो तो है कोई। ओ तो उधारो। उधारो है। अर 12 साल हूँ बत्तो जिए कोनी। सेठ जी मन रे मांई चिंता करे, लड़को तिल बत्तो जव बधियो, जव बत्तो तिल बध गयो। अब वो लड़को और दिनों दिन बढ़े और सेठ जी एक दिन कियो कि भाई आपां देखां बच्चा केड़ो खैर केड़ो नी है। नहीं है। भगवान ओपरी माया वे अति सुंदर जलमे। जलमे। सेठ जी भी लड़का ने देखते ही भळे मुंह उतर गयो। परमात्मा बच्चो घणो ही दियो और रूप रो महाभारत है, पण ओ बेटो 12 सालों बत्तो। अब उण टेम रे मांई ज्यूं तर तर बच्चो बड़े होवे और सेठां तर तर चेहरे माथे उदासी। सेठां रो चेहरो उतरे जण बस्ती रा मन में विचार करियो कि सेठां रे घरे पुत्र जलमियो, सेठ जी इतनी चिंता क्यों करे? क्यों करे? चिंता तो मिटनी चाहिए। अब ये सेठ जी दिनों ही दिन चिंता करे और लड़को यो 12 महीना रो, 2 बर रो, 3 बर रो, 4 बर रो, 5 बर रो। अब इनो नाव कढ़ायो लड़का रो और मलूक चंद नाव। अब वो लड़को तर तर बड़ो। अब वो बच्चो के करे, 5 बर रो और लागे 7 बर रो। क्यों ओपरी माया बा डबल। बच्चा ने स्कूल मेल दियो। बच्चो अठी उठी जावे, स्कूल जावे, पाछो आवे। सेठां रे चेहरा माथे उदासी। उदासी। अब यां करन पाखती जको भळे भी सेठ आवे, पूगा जको सेठां कने आया के सेठां, आपरे लड़का ने मैं लड़की देस्यो। क्यों माया तेरा तीन नाम, पूसो परसो और परसाराम। राम है। अब सेठां रे घरे बेमाता कोदू दळे और माया रो कोई कमी कोनी। अब रोजीना रा बे रिश्ता आवे और सेठ जी बे रिश्ता मना कर देवे। सेठां ने ठा के भाई आपणो बच्चो तो 12 सालों बत्तो रे कोनी। अर क्यों किने कन्या रे कलंक लगावां। अब यां करता करता लड़को 5-7 बर रो, 8 बर रो, 9-10 बर रो हो गयो। लड़को लागे 15 बर रो। अब डील ने मांई डबल लागे। और सेठां रे बे चारूं मेरूं रिश्ता आवे, पण सेठ वो मंजूर कोनी करे। अब सेठ रे लड़को 11 सालों, 11.5 बर पूत हो गयो। 11.5 साल रो लड़को हुयो और एक दिन ने बाजार के मांई ओ बेवे दड़ी लियोड़ी कने और दड़ी रा दोटा देवे। अब सेठां रे हामो हामी एक जगत सेठ, जिकने एक ही लड़की। अब बा एमए बीए पास करियोड़ी और बा लड़की 6 महीने हूँ एक हार है गूंथियो। गूंथियो। आ सेठ री लड़की हार गूंथ'र बी थाल के माई मेल दियो। अड़ने ओ सेठ ताराचंद जी रो लड़को, जको बढ़िया अच्छी तरह दड़ी रो दोटो लगावतो लगावतो दोटो जोर हूँ लाग गयो। अब आ दड़ी ऊपर चढ़ी, ऊपर चढ़ता पाण हामी वो जगत सेठ और बा सेठ री लड़की हार गूंथ थाल में मेलियो और दड़ी जा परी थाल रे माई ठेको लाग गयो। अब थाल रे माई पड़ता पाण हार रा टुकड़ा टुकड़ा हो गया। और सेठ री लड़की ने रीस आई। देन बोलियो रे, 6 महीनों तो हार गूंथियो और दड़ी आलो दड़ी 1 सेकंड में हार रा पैकड़ बोला दिया। आ सेठ री लड़की बा दड़ी ले परी मांयले पाड़े गई। आ दड़ी माई मेल दी ओ ताराचंद सेठ रो लड़को। ओ मन में विचार करियो कि भई आपां हालां जको दड़ी पाछी लिया। तो वो पूरे गांव रे माई बच्चो वो लाडको। क्यों वो सेठ माया पुत्र। हाँ। और बिने एक ही पुत्र। पुत्र है। तो बिनो सभी मान सम्मान रखे। ओ सेठ रो लड़को गियो फट महल के माई, और आगे बा लड़की बैठी। बैठी। लड़की देखिए तो रूप री महाभारत। महाभारत है। अब आ लड़की देखी वे तो हुण गांव री होली, जयपुर री दियाली, बूमला री बहन, जलाल री हाली। हाली। ना कोई देवल पुथली, ना कोई रावल राजी, हरी हरी लादसी बा शहर उजीणी मझ। मझ। ऐसी स्त्री होयली के बोले इमरत बहन बागां री कोयली। कोयली। उत्तर रो बाजे पिछम ने लुळ जावे, पिछम रो बाजे तो उत्तर ने लुळ है। जावे। अर पदमणी धाणी री खुपरी भरियो पाणी पिए तो पेट फाट न मारे जावे है। अर चावल रो चौथो भाग खावे तो 9 दिन आपरो उतरे कोई नी। अर फटकारियोड़ो फूंदो और घी मायलो लूंदो। लुळे। अब उन टेम रे माई वा सेठ री लड़की और जिन जगह बैठी और जावती देन बोली, बाई, बा म्हारी दड़ी पाछी दे दे। आ लड़की देन बोली, तू ताराचंद सेठ रो लड़को है, जा जियो बचियो, अगर तेरी जगह दूजो होतो तो मैं मराई देती। 6 महीने हूँ हार गूंथियो और तू 1 सेकंड में हार रा टुकड़ा कर दिया। ओ लड़को देन बोलियो, ए हार भले गूंथ लेजे और दड़ी लिया बिना मैं पाछो कोनी जाऊं। आ लड़की कियो रे सेठ रा लड़का, कुछ भी कर, पण दड़ी तने दूं को नहीं दूं मैं। अब दोनों रे आपसरी में विवाद हो गयो। अब दोनों रे विवाद हुयो, सेठ रो लड़को के मैं दड़ी ले जाऊं, सेठ री लड़की के दड़ी दूं को कोनी दूं। आखिर रे माई लड़का ने रीस आई के सेठ री लड़की, तू इतो वाद करे, तो तू दड़ी दे काई कोनी, मेरे कने इतो पावर है। आधी हूँ पहली पहली थने दड़ी ने पनीज मैं म्हारे घरे ले जीस्यूं। अर सेठ री लड़की डग डग हंसन ढूक गई। देन बोली रे सेठ रा लड़का, तेरे जैड़ा है गायां भैंसियां रे पोठा नाखे, मैं थने परणीजूं को कोनी परणीजूं। अर सेठ रे लड़का ने दूणी रीस आवे है। क्यों लड़की ने ठा ही के एड़ो घर तो होदियोड़ो ही लादे कोनी। लादे कोनी। फट सेठ रो लड़को रीस में नीचो उतरा है। पैड़ी पैड़ी फटाफट नीचो उतर गयो। गयो। और सीधो गयो घरे जार देखे दुकान में मिला फैक्ट्री में ध्यान करे, पिताजी मिलिया कोनी। पिताजी गियोड़ा राजा री सभा में। सभा में। आगे राजा साहब री नगरी रे माई, राजा साहब री सभा रे माई और सेठ जी विराजमान और अड़नू ओ सेठ रो लड़को पुगो जको जार राजा बजट सेठ जी बैठा और सेठ जी रे लारले पाड़े ऊभो रे गयो। लड़को ही रूप रो महाभारत। अर घड़ियो के देखे जैड़ो। अर दरबार पूछ्यो रे सेठां, ओ बच्चो किगो? किको ले आओ? अर उन टेम देखे पाछल फोर। देन बोले, अच्छा, ओ भगवान रो लड़को है। दरबार ने ठा पड़ी रे, वो पुत्र सेठां रो है। अभी बच्चा ने दरबार आपरे कने बुलायो। बुलायो। क्यों दरबार और सेठ जी रे आपसरी में अच्छो मित्रता। अब उन टेम रे माई कने बुलाई और बुला परान बी बच्चा हूँ अच्छो प्रेम करियो। प्रेम कर और सेठां ने पूछ्यो रे सेठां, ई बच्चा रो कठी रिश्तो करियो। लड़को देखियो रे, इन बात वास्ते तो आपां चला न अठे आया। ओ लड़को देन बोलियो, पिताजी एड़ी बात है कि म्हारो रिश्तो और म्हारो ब्याव आज आधी रात हूँ पहली वे तो परणीजां और बाई जगत सेठ री लड़की बिण हाथे ब्याव वे तो ब्याव करां, नीतर 3000 तलाक, ब्याव ही करां कोई कोनी करां। सेठ जी मन में ज्ञान करियो रे, ओ बेटो आज मामलो गड़बड़ है। कर दियो। क्योंकि अब तो 6 महीनों हूँ तो जिए कोनी। अर अब राजा साहब ने ओड़ो आपूं लागे नी। दरबार देन बोलियो रे सेठां, ओ केवे के भई जगत सेठ री लड़की रे हाथे म्हारो ब्याव करो। और आधी रात हूँ पहली ब्याव करो तो ठीक है, नीतर मैं परणीजूं कोई। कोनी परणीजूं। जण जगत सेठ भी सभा में बैठा। जगत सेठ ने देन बोलियो, सा आपरी बच्ची रो कठी रिश्तो करियो? के सा अजे ताई तो मैं कठी कोनी करियो। और ए ताराचंद जी ने 10 बार बात करी, पण ए माने कोई। कोनी माने। दरबार कियो जण के थे बूढ़िया हेठां थोड़ी परणाओ। हाँ। ओ बच्चो कहे नी आधी रात हूँ परणाओ तो परणाओ, नीतर मैं परणीजूं कोनी। तो जगत सेठ कियो, आप हुक्म देवो तो मैं हाथों हाथ नारियल। भाई बैठा घरे न भाई बैठा अठे, परणावता टेम लागे कोई। कोनी। फटाफट दरबार कियो जण जाओ और अपन वो नारियल ले ल्यो। ओ इण बात रो पहलो भाग अठी वे सा पूरो। ओ भाग आप लोगां ने किकर लागो कमेंट करन बताई दीजो। अच्छो लागो तो वीडियो ने लाइक करजो, आगे भी शेयर करजो। और इण बात रो दूजो भाग हुणने वास्ते राव जी फिल्म स्टूडियो चैनल ने आप लोग सब्सक्राइब करो। ज्यों ही मैं दूजो भाग अपलोड करां तो सबूं पहला आप लोगों तक पहुंच सके। राम राम सा, हम दूजा भाग री आप करो उडीक।